ये देख, मजा मारने को कि सजा काटने को, तीनों का हिस्सा बराबर का होना चाहिए। हमने के बहुत दिन से सुना था निशा की शादी दो प्रकार के होला, एगो अरेंज मैरिज, एगो लव मैरिज। लेकिन अब हो गइल बा जॉब मैरिज। क्या बोला तूने? जॉब चाह तब मैरिज, लाबा लव मैरिज, आ पकड़ा गइल तले धाबा धब मैरिज। देखिए आजकल के जमाना में सबसे ज्यादा प्रचलित बा भाग मैरिज। भाग मैरिज के कोनो भविष्य नहीं के, चली तो चांद तक आना तो शाम तक। क्या बोला तूने? माने दिन भर प्यार मोहब्बत हंसी मजाक आ सांझ ले तलाक। देखिए कितना बढ़िया हंसता है। अब भाग मैरिज के सबसे भारी नुकसान ही बा कि अगर लड़की एंड टाइम पर पलट जाई तो तहार माय जवानी कोर्ट कचहरी में ही लटक जाई। आई कहीं भागते में रोकत नहीं है सो, वीडियो बनाओ तरह सो। अब वीडियो में कहता है सो कि देखिए गाइज हम इनको लेके भागे हैं, ये हमको लेके नहीं भागे हैं। अभी मजा आएगा ना भिड़ो। रे पगली, ये सबसे बड़े भागे हैं जो तुमको लेके भागे हैं। अभी तो सबसे बड़ा मुसीबत आगे है। काहे कि देखी भाग मैरिज के भविष्य में का बा, 4 दिन के चांदनी फिर अनहरिया रात होला। बाबू सोना से सीधे गाली गलौज से बात। हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो, हमको। जैसे जैसे दिन बीतेला प्यार कम ज्यादा मुकालात होला। लोग आदमी लेखा भागेला, कुत्ता जैसन हालात होला। देखिए भागे वाला सबके सोच कैसन बा, जौन माई बाप पैदा करता ओकरा के छोड़ के भाग जाता है एक दूसरा के साथी। आ दोनों एक दूसरा के प्रति सोचे सका कि हमारा खातिर ईमानदार रही, हमरा कोई ना छोड़ी। रे पागला पगली, कि समैया के मार से बचल बा ना कोई, समैया के मार से बचल बा ना कोई। आ जौन आदमी अपना माई बाप के ना भलू तहार कैसे होई। बात तो सही है। एकदम बढ़िया। तो भाग मैरिज करे वाला लोग से हम इतने कहें, रिक्वेस्ट करें कि भाग मैरिज से दूर भागो लोग, अपना माई बाप के सेवा में लागो। बाकी जी आज के जो गेस्ट बा हमने के बीच में जो उपस्थित बा ओकरा बारे में हम क्या बताएं। बुझे कि 25 साल के उम्र बा, आप 20 साल से गावे वाला, 25 साल के उम्र में 20 साल से गावे वाला, गायकी से अपना भोजपुरी में एक शानदार पहचान बनावे वाला, एक से एक फिल्म बा, एक से एक ब्लॉकबस्टर गाना बा, यूपी बिहार झारखंड से लेके पूरा इंडिया जगह दीवाना बा। तो आज जोरदार ताली के साथ एक बार स्वागत करी हमने के भोजपुरी के सबसे क्यूट अरविंद अकेला।